संगवारी हो, आज मैं बनाने वाला हूँ ए बाल्टी के मस्त गद्दीदार सोफा। तो देख सकत हो, सोफा बन के रेडी हो गे संगवारी हो। अउ मैं तोड़त हूँ हमर छत के कांदा भाजी, काबर के संगवारी हो, अभी हमर छत के कांदा भाजी मस्त हरा हरा उल्हाय रहिस हे, काबर के अभी पानी गिरत रहिस ना, तेकर सेती। ओकर बाद में संगवारी हो, चलो मिलात हूँ आप मन ला मोर दू झन नोनी बाबू से। ये हरे एक झन मोर छोटे बेटा सनी, अउ ये हरे हर्षिता। दोनों के खुराफांती अउ लड़ाई झगड़ा दिन भर चलत रहिथे संगवारी हो। दोनों ल संभालना मोर बर हो जाथे बहुत ज्यादा मुश्किल। अउ ओकर बाद में यहाँ पे मोर भाजी टूट गे संगवारी हो, अउ मैं आगे हूँ अपन असली वेशभूषा में। मोला ज्यादातर आप मन ला अइसने देखे बर मिलही संगवारी हो, काबर कि साड़ी मैं बहुत कम पहिनथों। अउ ये देखो, अतना अकन कमाई होहे मोर आज के। ये कोई कमाई नो हे संगवारी हो, अभी तो बिक्री ही नहीं होहे। तो चलो पहली पानी पूरी ला बेच लेथन। त यहाँ पे सबसे पहली ग्राहक आ हे मोर छोटे बेटा हा, त वो बोलत हे, "मम्मी मोला पानी पूरी खिला ना।" अउ संगवारी हो, कई झन मन पानी पूरी ला पुचका घलोक बोलथे, काबर कि मैं सुने हूँ अइसन। ओकर बाद में मोर बेटा बोलथे, "मम्मी मोला खिला ना" करके, तब मैं ओला खिलाओं संगवारी, अउ साथ ही साथ महू खाओं। त मस्त एकदम चटपटा खट्टा मीठा बने रहिस हे। त कइसे लगिस आप सब मन ला मोर आज के ब्लॉग ह संगवारी हो, प्लीज कमेंट करके जरूर बताहू। और मोर चैनल ला संगवारी हो, प्लीज प्लीज थोड़ा सा सपोर्ट कर दो, ताकि मोरो चैनल के नाम हो सके।